ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कारभूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तक् कामः कामप्रदः प्रभुः भूतभव्यभवन्नातः पवनस् पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामक् कामप्रदः प्रभुः भूतभव्यभवन्नातः भवन्नातस् पावनो नलः कामः कामकृत्कान्तक् कामः कामप्रदः प्रभुः भूतभव्यभवन्नातः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तक् कामः कामप्रदः प्रभुः ಭೂತಭವ್ಯ ಭವನ್ನ ಪವನಃ ಪಾವನೋ ನಲಹ ಕಾಮ ಕಾಂತ ಕಾಮಕ್ ಕಾಮಪ್ರದಃ ಪ್ರಭು ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲಾ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೆ ಸರ್ವವೂ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತು